एक शहर म एक किसान ह अपन खेत म चना बोए रहय। ओकर चना ल रोज बघवा ह आ-आके खावय। किसान परेशान। अब रखवारी करे ला काला कहँव रे भइया, बघवा सो कोन सकही? माथा धर के बइठे अपने अपन गोठियात रहय। ओकर गोठ ल सुन के टेटका ह कहत हे, "तैं का चिंता करत हस किसान, मैं करिहौं तोर चना के रखवारी।" किसान ह हाँसे लागिस, "तैं करबे रखवारी, नानबुटी टेटका? कहाँ बघवा अउ कहाँ टेटका? त तैं मोला का कम समझत हस?" टेटका कहत हे। कहत हे, "खेत म 12 हाथ के बांस गड़िया दे अउ फेर बांस म चघ के रखवारी के करिहौं।" "अच्छा, त ये बात हे?" "हाँ, ये बात हे।" किसान ह बांस के गड़िया दिहिस। टेटका ऊपर बइठे करत रहे रखवारी। एती तहाँ बघवा ह आइस चना ला खाए ला। त चना खात रहय। टेटका कहत हे, "ए चना के खवइया, बाहर निकल जा।" बघवा सुनिस, अकबका गे, "कोन कहत हे, कोन कहत हे?" एती ओती देखत हे, कोनो नइ हे। "अरे, शायद मोला भ्रम होगे।" फेर चना खाए लगिस। टेटका कहत हे, "ए चना के खवइया, बाहर निकल जा।" शेर फेर अकबका गे। कथे, "कोन अस?" "मैं अंव टेटका, बांस म बइठे हंव, खेत के रखवारी करत हंव।" फेर शेर बांस ल देखिस, कूदिस 12 हाथ ऊपर, बांस गिर गे अउ टेटका ह खेत के बिला म घुसर गे। अब बघवा ह कहाँ गे, कहाँ गे कहिके बिला ल सूंघत रहय। साले ल अभीचे मसल के मार डारहूँ, अइसे कहिके सूंघत रहय। तहाँ ले सूंघत रहय ना, त टेटका ह ओकर नाक म घुसर गे अउ कटर कटर चाबे लागिस। बघवा फेर दे धैया, ओकर धैया, "छोड़ दे ददा, छोड़ दे ददा, तोर चना ल नइ खांव, अउ खाबे, नइ खांव, अउ खाबे, नइ खांव, वादा हे, हाँ वादा हे।" "त चल मोर बिला मेर लेग," कहत हे। "ओ मेर छोड़।" बघवा ह बिला मेर गइस, टेटका ह बिल म घुसर गे। ए कहानी ल एक झिन राउत ह गरुवा चरात देखत रहय अउ हाँसत रहय। "गय रे बघवा, टेटका सो नइ सकिस रे, गय रे।" बघवा ह राउत ल हाँसत देख डारिस त कथे, "राउत, ए कहानी ल कोकरो सो मत बताबे ना, अउ कोहों बताय त तोर जीव नइ बाँचय।" राउत धकपका गे, कहत हे, "हव, हव, नइ बतांव।" अब राउत घर आइस त ओ सब कहानी का सुरता कर करके हाँसय। ओकर घर वाले पूछथे, "कस जी, आज कइसे हाँसत ह, का बात हे?" राउत कथे, "कुछु नो हे, अइसने हाँसत हंव।" "हाँ, कुछ तो हे एमा कारण।" हा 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 हा, फेर हाँसय गा। रउताइन फेर कहे, "कइसे हाँसत ह, कुछ तो कारण हे।" फेर रात के सुते के बेरा राउत ह सब बात ल बताइस। अइसे अइसे बात ए के बघवा ह टेटका सो नइ सकिस। एती बघवा ह सब सुनत रहय। "रव रे राउत, तोर मजा ल चखाहूँ।" रात के दुनों झिन मियाँ बीबी खटिया म सुते रहय। एती शेर ह घर म गइस अउ खटिया सुद्धा अलगा के लेगे। बीच रस्ता म रउताइन के नींद खुलिस अउ भाग पराइस। बाँच गे राउत। जंगल म खटिया ल बघवा ह रखिस, तहाँ चारों मुड़ा घूमत रहय। कति ल खांव, एती खांव कि ओती खांव, कति। एती राउत के जी धक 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 करत रहय। "गय ददा, नइ बाँचंव।" बघवा कथे, "कइसे राउत, तोर जी कइसे धक धक करत हे?" राउत ह कहत हे, "अरे मोर पेट म छै आगर छै कोरी टेटका घुसरे हे, कहत हे आर्डर दे, आर्डर दे, फेर नाक कति ले निकल के बघवा के मजा ल बताहूँ।" बघवा ये बात ल सुन के कांप गे, "ये दादा, एक ठी टेटका तो हाल करिस, अब छै आगर छै कोरी टेटका, अब नहीं मोर जी नइ बाँचय। त राउत मोला भागे दे भइया, तहें आर्डर देबे।" बघवा ह भाग गे, राउत अपन घर आ गे। त दार भात चुर गे, मोर किस्सा पुर गे। त ये किस्सा का हमन नान नान रहन त अब्बड़ मजा ले लेके सुनन, अउ आज आप मन के सामने म एक किस्सा ला बताए हंव। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।